दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी एक ज्ञान री जो बात है और बहुत ही अच्छी ज्ञान री जानकारी है, जो रक्षाबंधन नजदीक आयोड़ो है, तो अपने हिंदू सनातन धर्म में जो रक्षाबंधन, मारवाड़ी गांव री भाषा में आपां कहां भाई राखड़ी आयगी, कोई के राखड़ी पूनम आयगी, कोई के राखी पूनम, अलग-अलग एरिया जैड़ी भाषा हुवे दोस्तों। तो ओ रक्षाबंधन, आ राखड़ी पहलपोत कुण बांधी, किकर शुरू हुई, कांई कारण होयो, इण बारे में बुजुर्गों कनूं म्हारे सुणियोड़ी है, जेड़ी मैं सभी प्रेमी मित्रों रे आगे पेश करूं। अगर इनमें भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूं साहब। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी सज्जनों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं राखड़ी पूनम रा घणा घणा राम राम सा। अब सुणो दोस्तों, अब मुलेश जी एक समय री बात है। हाँ सा। तो मुलेश जी देखो, इण संसार रे मायने कित्ता बड़ा बड़ा महादानी हुया मुलेश जी। हाँ सा। तो देखो कवि री कल्पना है, दशरथ सुत दातार दूजो इंद्र दाखीजे। हाँ सा। जणा मुलेश जी कह्यो है, दशरथ सुत कुण? सुत नांव बेटे ने कह्या करे। दशरथ रा सुत भगवान रामचंद्र जी मर्यादा पुरुषोत्तम। दशरथ सुत दातार दूजो इंद्र दाखीजे, और प्यालो शेष पनंग भलो हरिचंद भाखीजे। बस है ना बात। तो मुलेश जी देखो, सत्यवादी राजा हरिश्चंद्र राजपाट सुख साहिबी सारा छोड़ परा और आखिरी में राणी और कुंवर रोहितास है जको बिनूं ही आपने बिछड़नो पड़ियो। पर देखो केड़ा दानी हुया, पण सत नी हारिया। अच्छा। दशरथ सुत दातार दूजो इंद्र दाखीजे, और प्यालो शेष पनंग भलो हरिचंद भाखीजे। अच्छा। पनंग राव जोड़ो प्रकट कर सर्व दातारां सेवरो। अरे कंकाली मन होई खुशी जद देखियो मुख जगदेव रो। वाह सा वाह। अब मुलेश जी देखो, जगदेव पंवार जैड़ा दानी आपरो खुद रो सिर दान में दे दे जण लारे कांई रियो। एड़ा एड़ा सूरवीर हुया, पंवारां तणी पृथ्वी एक उजीणी धार, आबू गढ़ रो बैठणो है पृथ्वी बड़ा पंवार। अच्छा। तो मुलेश जी देखो केड़ा केड़ा दानी हुया। जननी जिणे तो ऐसा जिणीर का दातार का सूर, अरे नहीं तर रेजे बांझड़ी तू मती गमाई नूर। अच्छा। तो मुलेश जी कवि लोग कह्यो है के तो दातार के सूरवीर और समझदार चतुर नर वे, जणा तो दुनिया मायने नाम हुवे, बिणी कदर ही वे। अर मुलेश जी हाव ओगाली हारे जड़ो हुवे, तो बो तो पछे उण मां रो दूध ही लजाई देवे। अच्छा। अब देखो मुलेश जी केड़ो दानी हुयो। अब अठीनूं भगवान री ईश्वर री कुदरत हुई है। और हिरणाकश्यप रा पुत्र कुण होया मुलेश जी के भगत प्रहलाद। अच्छा। तो भगत प्रहलाद जी, प्रहलाद जी रे पुत्र कुण हा? विरोचन नाम हो। अच्छा। क्यों के श्रोता ने पूरी बात री जानकारी जड़ी मने है जड़ी बतावां तो हावळ मतलब संक्षिप्त में ध्यान पड़े साहब। अच्छा। तो मुलेश जी देखो, हिरणाकश्यप और हिरण्याक्ष दो भाई आ, बड़ा खतरनाक दैत हा। और आंरे वंशज रे मांई देखो भगत प्रहलाद जन्मियो, जिणो बहुत ही अच्छा भगतां री लिस्ट में नाम आवे। अच्छा। प्रहलाद रो पुत्र कुण होयो? विरोचन। अच्छा। अब मुलेश जी विरोचन रे आपने कहूं, विरोचन री भी वार्ता लंबी चौड़ी है और म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी है कि विरोचन भी बहुत पराक्रमी राजा हो, जणा कई तो कहवे देवासुर संग्राम रे मायने और कई कह मतलब विप्र बणन राजा इंद्र आय और विरोचन रो शीश दान में मांगियो। अच्छा। तो मुलेश जी कह्यो है, विरोचन रो पुत्र कुण होयो के राजा बलि। तो राजा बलि है जको आपने कहूं, और इने पूरा मृत्यु लोक और पाताल लोक रो पूरो राज आपरे अंडर में कर लियो है। अब इतो बलशाली राजा हुयो, अर अठीनूं आपने केवूं सारा देवता मन में विचार करियो है। अच्छा। तो इनो जीतण नो कारण कांई मुलेश जी, के देवासुर संग्राम हुयो तो देवता रा गुरु शुक्राचार्य जी हा, बांरे कने मृत संजीवनी एक विद्या ही। अच्छा। तो जो भी असुर मरतो, बिने आप शुक्राचार्य जी हाथों हाथ ही बिने जको जीवित कर देता। जणा अब ज्यूं मरे ज्यूं पाछो गुरुजी जीवता कर देवे, जणा बे केवूं नीठे। अच्छा। अब अठीनूं राजा बलि है जको आपरा कुल रा गुरु शुक्राचार्य जी भृगु ऋषि जी ने पूछ परा अर कह्यो, मने इंद्र आसण रो राज और पूरी त्रिलोकी ने विश्व रो मैं राजा बणूंला। अच्छा। तो इण वास्ते गुरुजी मने कांई कार्य करणो है? अच्छा। अब मुलेश जी उण टाइम रे मायने 100 यज्ञ, जको यज्ञ केड़ा के जिण यज्ञ रो नाम मुलेश जी विश्वजीत अश्वमेध यज्ञ। अच्छा। अब राजा बलि है जको आपने केवूं, राजा बलि रा पिता होता विरोचन और राजा जो बलि हा, बांरे माताजी रो नाम हो विशालाक्षी। अच्छा। अब अठीनूं मुलेश जी राजा बलि है जको आपरी पूरी राजधानी मृत्युलोक रे मांय ऐलान कराई दियो है। अच्छा। देखन बोलिया, रे भाई, म्हारे अठे और विश्वजीत यज्ञ हुवे है, तो इण जागा कोई भी एक तो भूखो प्यासो नी जाणो चाहिए। अच्छा। और एक जो भी दान लेवणियो याचक है, वो अठूं निराश गी परो तो काम धंधा ठीक रहेला कोई नहीं। अब मुलेश जी राजा आपने केवूं बलि खुद है जको बे अतिथि आयोड़ा बांरी सेवा में हाथ जोड़ियोड़ा फिरे के भाई देखो, कोई रे जो खाणे पीणे री कमी नी रहणी चाहिए। अच्छा। अब इण प्रकार यज्ञ चालता चालता 99 यज्ञ पूरा होय गया है। अब देखो मुलेश जी 99 यज्ञ हुया, अर देवराज इंद्र, देवता गंधर्व सारा भगवान श्री आद नारायण जी ने अरदास करी है। अच्छा। हे भगवान, घणो ही ओ है जको दानी है, धर्म करे, यज्ञ करे, पण आखिरी रे मायने कुल है जको असुर कुल में होनी पैदाशी है। अच्छा। तो अब वो एक यज्ञ बाकी रियो है और 100वो यज्ञ अगर संपूर्ण कर दियो तो इने पूरे विश्व में है जको राज रो धणी बण जाई। और इण वास्ते ही राजा बलि है जको मुलेश जी विश्वजीत यज्ञ वो अश्वमेघ यज्ञ बाजे। अच्छा। अब सारा देवता मिल परा है जको भगवान नारायण री स्तुति करी, और उण टाइम में ब्रह्मा विष्णु महेश और जणा नारायण है जको मुलेश जी आकाशवाणी करी। अच्छा। हाँ बोलो देवताओं। तो के बाबजी कांई बोलां, आप तो इण पूरी सृष्टि रा किरतार हो और तीन देव उत्पत्ति, स्थिति और संहार। तो बाबजी अब ओ विष्णु जी बिना ओ कार्य कोई दूजो हुवे कोई नहीं। और असुर कुल रे मायने राजा है जको विरोचन रो पुत्र है बलि, जो हिरणाकुश रो पड़पोतो है। अच्छा। और वो है जको विश्वजीत अश्वमेघ यज्ञ है, 99 यज्ञ तो कर लिया है और एक यज्ञ बाकी रियो है। और जे 100वो यज्ञ पूरो होगो तो उण बाद रे मांई इने आगे तो कोई जीत सके कोई नहीं। जद मुलेश जी विष्णु भगवान देखन बोलिया, देवराज इंद्र, और अब थे सुणो, देवता रा गुरु बृहस्पति जी सारा ही हाजर होता। और देखो कितो अच्छो कार्य करे है, धर्म करे है, और जो भी याचक है, विपर है, बाने दान दक्षिणा देवणी और बारे आयोड़ा अतिथि रो आदर सत्कार करे। तो जे कोई पाप रो कार्य करे जणा तो 1 सेकंड लागे जको मैं इने फट देती रो हराय देऊं। पण ओ कार्य और करे क्यों? विश्वजीत यज्ञ करे। तो इण जागा तो मने कई माया रचावणी पड़ी। जणा ओ राजा बलि चढ़ावा में आय जाई। अब मुले जी उण टाइम में सारा देवता कयो, ए भगवान नारायण विष्णु, अर एक यज्ञ बाकी रियो है और आप देवता री रक्षा करो तो आ घड़ी है। उण टाइम रे मायने भगवान विष्णु कश्यप जी री जो पत्नी, कश्यप जी री पत्नी और अदिति रे गर्भ सूं वामन रूप है जको धारण कर लियो है। अब बावजी हमुदाई 52 आंगल रा ईज बणिया, अर उण दिन अपणे बावनो बावनो, संसार में कोई ज्यादा रोडो होवे जणा बिने कह नी। अच्छा। अब वामन भगवान बणियोड़ा विपर रूप, ब्राह्मण नो रूप धारण करियोड़ो, अर हा वे छोटा के पण बूढ़े ब्राह्मण नो रूप धर परा। अच्छा। अब मुलेश जी उण जागा हूँ है जको सीधा ही राजा बलि रे न द्वारे आगे प्रकट होय गया है। अब उण टेम रे मायने देवता रा गुरु और शुक्राचार्य जी हामी आपरे आसन माथे बैठा है। और राजा बलि रे हजारों सैनिक हा, कामदार हा, बे सारा ही लोकां ने आयोड़ा री है जको सेवा करे और बहुत ही अच्छी बांरी आवादन करे। अच्छा। अब मुलेश जी आपने कहूँ उण टेम रे मायने शुक्राचार्य जी री दृष्टि पड़ी और हमके कोई और मामलो है, और ए महाराज हाव छोटाक है, और ए केन के यज्ञ रे माय रापड़ियो कर दे। अब उण टेम रे मायने आप आई परा, और उण जगह खड़ा रहेगा है। अर वे कामदार आ जगह कहो, बाबजी, गुरुजी, अर आप आसन माथे बिराजो, अर आप आपे बणाओ रसोई, तो आपने मैं सामान लाई दां। और जे पक्की रसोई बणायोड़ी आपरे चले, तो है जको आप भोजन कर लेवो। अब मुलेश जी उण टाइम में भगवान विष्णु वामन रूप धारण करियोड़ा, छोटो चुटियो लियोड़ो कने, अर 20-100 बरस री उम्र धारियोड़ी, अर हमुदा 52 आंगल रा ही बणियोड़ा, हगळी दुनिया देखे रे बायड़ा, ए कुण आया है? अच्छा। अब मुलेश जी उण टाइम में आवे जो कोई के बाबजी आप भोजन कर लो। हे भाई, हूँ यूं जिमणियो कोई नी है, के है बड़े कह रही है, और वे आ कोई नी आईगो, और फट देती रोट बैठियो, थे थाली लान दी, जीम लियो। बा बात री अठे मारे कने है कोई नी। कामदार एक समझदार हो, मन में जाणियो रे भाई, देखो, तुलसी इण संसार में सबसे मिलिए धाय, ना जाणे किसी वेश में श्री नारायण मिल जाय। देखो दोस्तों, भगवान अच्छा सतगुरु कोई भी रूप धारण कर और भक्त ने दर्शन दे भगवान, तो हमेशा ही है जको किनो भी अपन कोई असंधो ही कठे मार्ग बहता ही मिले नी, तो के राम राम सा, राम राम सा। एक आगे ही कहवे, तू कठा रो रे? तन बो ही कहे, थू कठा रो? के मारे गांव री कांकड़ में मने रेकारो दे दियो। पण कारण कांई सजनो, आ खुद ने मायने है जको राम जी बुद्धि देवे बिने उण खुद री उपज हुवे और माय हृदय में ज्ञान हुवे तो हीज अच्छो बोल सके और संस्कार लियोड़ा हुवे अच्छा माता पिता रा, वो हीज अच्छो मुलेश जी संस्कार बोलिया करे। अच्छा। अब एक वो कामदार बहुत समझदार हो, जान के हो राजा साहब, एक एड़ा महाराज आया है, जको तिलक छापा करियोड़ा न मैं पहचान तो लिया के है तो बे ब्राह्मण, पण बाबजी मो 10 बार कह दियो और बे तो भोजन रो हुंकारो ही भरे कोई नी। राजा बलि कह रे भाई, माने जो कुछ पहली दान दक्षिणा लेवे तो दान दक्षिणा दे दो, सोनो चांदी रिपिया मोहरां लेवे जिवी दे दो। अच्छा। अब मुलेश जी कामदार आन कहो, ए पंडित जी, और आप है जो कुछ आपरे नेम हुए, तो पहली आप दक्षिणा दांत घसाई पहली ले लो, और उण बाद रे मायने जको आप भोजन कर लेवो। अर मुलेश जी वामन भगवान ने बोलिया, मारे है जको लेने देने री भूख को है नी। अर मारे कोई कमी थोड़ी है जो मैं रिपिया न मोहरां लेवने आयो। तो बाबजी जणा और? के मारे सिर्फ थारे राजा हूँ दो बात करनी है। अर जे राजा दो बात मारू करने वास्ते आवे, तो भाई हूँ अठे भोजन करूला। अर नितरी भाई, ओ देख लो थारे अठूं आस री निरास होई परो, अर ब्राह्मण थारे घरूं भूखो जावे, तो ओ यज्ञ तो थारो काम रो रेला कोय नहीं। अब कामदार दौड़िया दौड़िया गया, ओ राजा साहब, आप खुद पधारो। अर आप ही म्हां गुरुजी हूँ बात करो। अर नितरी बे गुरुजी अठूं है जको निरंजन आपरे अठूं रवाने हुए। उण टाइम में राजा बलि मन में विचार करियो, रे म्हारे द्वारे हूँ मैं विश्वजीत अश्वमेध यज्ञ करूं, अर अठूं कोई मनुष्य भूखो जावे तो वो यज्ञ सफल हुवे कोय नहीं। अब मुलेश जी, उण बाणे पगार राजा बलि आया है। तो रवाने होता टेम आगे शुक्राचार्य जी कहो, राजा, एक बात रो ध्यान राखजो, एक हाव ही साइज हूँ छोटो आदमी वे, बिने दान मत देजो। अच्छा। पण देखो सज्जनों, एक जोग संजोग हुया करे, तो जोग संजोग अवतारां ही नी टलिया, तो बिने तो टाल कुण सके? अब मुलेश जी, हाँ, उण टेम रे मायने राजा बलि आइन हाथ जोड़न ऊभा रिया न करे, बे कठे महाराज बावजी की जगह है? हैं, बे थे कहता जो बे पंडित जी, ए ऊभा थारा हामी। आ रा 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 रा, हाँ वे इता। तो पछे ए तो थाने बुलाया है। राजा बलि देखियो रे भाईड़ा, बावजी रो तो काम खरा खरी है, छेवट मने आवणो ही पड़ियो। अब मुलेश जी राजा बलि आई प्राण प्रणाम करिया और भगवान वामन भगवान आशीर्वाद दियो है। अब बावजी बोलो, आपरी कांई इच्छा है? और आप म्हारे द्वारे हूँ है जको भूखा प्यासा नी जा सको। जिण टाइम में भगवान देख बोलिया, हे राजा, म्हारा है कई कई नेम पक्का है, और भाई मैं इष्ट और किरी राखूं जको, एक तो मैं भोजन खुद हाथों बनाऊं। अच्छा। और एक म्हारा नेम बहुत ही कड़क है, जको बे नेम थे म्हारा पूरा करो, तो हूँ अठे रसोई बनाई लेऊं। और राजा बलि को बोलो, म्हारे यज्ञ अठे चले है और बहुत ही सारा लोग अठे मेहमान आयोड़ा, अतिथि आयोड़ा है, तो मने सब ही है जको मिलणो पड़े। तो बावजी गुरु आप फरमाओ, बोलो, मैं कामदारां ने कह दूं, और ज्यों आप धन दौलत मांगो ज्यों ही दे देऊं। भगवान कह्यो, धन दौलत तो म्हारे चाहिए कोनी। अच्छा। मैं तो एक छोटी चीज मांगू, अर बा मने दे दो, तो हूँ अठे रसोई बनाई लेऊं। अच्छा। अब राजा बलि देन बोलिया, महाराज फुर्ती हूँ बोलो बावजी, तो म्हारे कने टाइम नहीं है। भगवान मन में जाण्यो, टाइम तो हमार तने मिल जाई। अच्छा। अब मुलेश जी भगवान देन बोलिया, ए राजा, और कीं नी मांगू, थे डरजो मती, मने सिर्फ एक 3 पावंडा जमीन है जको संकल्प कर देवो। कह करी, 3 पावंडा जमीन मने थे दान में दे दो, और बाद में मैं अठे रसोई बनाई लेऊं। हे बावजी, इतनी देर हुई है, म्हारा कामदार पीछे पीछे फिरिया है, और मैं आपरे कने इतनी देर खोटी हुई हूँ, और आगे जान एक 3 पाउंडा तो जमीन मांगी, और मैं जको देखियो बावजी कोई आधो राज मांगी, पूरो राज मांगी, और आप तो हमती 3 पाउंडा जमीन रो कही। अच्छा। तो बावजी आपरे जचे जित्ती जमीन माप लो, अर इण जागा तो राजा मैं ही हूँ, अर आपरे जको जमीन मापणी वे जित्ती कोई ना ही दे कोई नहीं। तो देखो सज्जनों, राजा बलि ने कई वो घमंड ज्यादा होगो, अहंकार। क्यों के राक्षस कुल में उत्पत्ति हिरण्यकश्यप रो पड़पोतो हो नी, इण कारण सूं जणा भगवान कह्यो के राजा बलि घणो ही है दातार, पण दातार होते हुए घमंड ज्यादा है, तो भगवान घमंड तो किनो ही नी राखियो। तीन ही लोक में, सात दीप नौ खंड में ही भगवान किनो ही घमंड राखियो कोई नहीं। अब मुलेश जी के लो बावजी, हमें आप 3 पाउंडा माप लो, एन म्हारे कने टेम नी। भगवान कह्यो रे राजा, यूं मैं थोड़ी मापूं, तो पहला है जको जल री झारी मंगाओ और थारे हाथ रे माई जल ले और श्री कृष्णार्पण संकल्प करो, मैं मंत्र बोलूं, और संकल्प करिया पछे दान, संकल्प पक्को हुया करे, और संकल्प बिना बात है जको पक्की वे कोई नहीं। राजा बलि देखियो रे, महाराज हाव छोटा है, पण भाईड़ा कानून कायदा मोटा कर रहा है। ए बाबजी, अर आपने मैं कह दियो जबान, नहीं राजा। अब अठीने शुक्राचार्य जी ओले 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 के, अरे बलि राजा थे मत दो दान जमी को, अर ओ पति है श्री लक्ष्मी को रे बलि राजा थे मत देवो दान जमी को। अच्छा। पण कारण कांई के जको होण जोग लिखियोड़ो वे मुलेश जी, वो किणो टळिया नी करे। अच्छा। अब उणी टाइम रे मायने जळ री झारी मंगाई, अर जळ री झारी मंगावता ही देखो दोस्तों, आ मैं कोई इतिहास नहीं पढ़ियो हूँ, बुजुर्गां कनूं सुणियोड़ी है। उण टाइम रे मांई शुक्राचार्य जी रो जीव झिलियो कोयनी रे, हमें तो अमूंधो मामलो गड़बड़ हुए। अर राजा आपणो जको मैं आंरो कुल गुरु हूँ, राजा बलि री हमें अमूंधी हार होय जाई। जणा बा जळ री झारी रे मायने मंझा रूपी आप है जको जाइन मेंढको बण अर बिण नळी रे मायने पजन बैठ गया है। अब मुलेश जी उण टाइम में भगवान दृष्टि लगाई रे, आ रा रा रा, मैं इण सृष्टि रो धणी और मैं एक बावनो रूप बण और छोटो रूप बणान मांगणे वास्ते आयो। और फिर भी शुक्राचार्य जी, ए भृगु ऋषि जी है जको आडी देवे, तो भाई आडी रो देवाळ दान में कठे भी आडी देवे, वो महापापी हुया करे। तो भाई, अर आंरे कठे तकलीफ हुई, मैं तो मंगजण बण विप्र बणन आयो, अर राजा बलि मने दान देवे। देखो थे भृगु ऋषि बिचे है जको आय परान आडी देवे। अब उण टेम रे मांयले कानी भगवान दृष्टि लगाई देन बोलिया, राजा कह्यो, ए बापजी, कोई नळी रे मायने है जकी कचरो आयोड़ो है, एक झारी में जळ है नी। भगवान कह्यो रे, एक ओ डाब रो तिणकलो पड़ियो, लेन होळे एक दियो गुदो, अर डावोड़ा हमुदे पैकेट बोला ये दिया है। अब उण टेम रे मायने मुलेश जी, बे आंख रे मायनूं दो एक बूंद आई, अर राजा बलि रे हथाली में आई। भगवान कह्यो, वाह भाई, अब कर दो श्री कृष्णार्पण, ओ संकल्प दान है। राजा बलि कह्यो, हे वामन भगवान, ओ संकल्प कर दियो न, हमें आप 3 पांवडा जमीन माप लेवो। उण टेम रे मायने मुलेश जी कवि लोकां री कल्पना है और संत महात्मा केवे है। अब वे बावन भगवान इताक बणियोड़ा हा। अब जिते थोड़ी देर हुई ने शुक्राचार्य जी ने राजा बलि रे पूरा परिवार रा हेंग आइन हामी ऊब गया है। अब भगवान ने कहो, लो फुर्ती हूँ बापजी, 3 पांवडा जमीन मापो। भगवान एकदम है जको बड़ा होणा हरू हुया, अर सरणाट बाजता ही आपने केवूं आकाश में माया कोय नहीं। जणा तुलसीदास जी कह्यो, बड़ सेयां बड़ होत है। अगर आदमी आप हूँ बड़ो, आप हूँ समझू हुवे और बिनी अगर संगति करी तो हमेशा ही अच्छी शिक्षा मिली। अर आप हूँ गिरियोड़ा कने बैठी तो वो गांव रे मायने हमूदो ही 00 नंबर माथे आय जावे। बड़ सेयां बड़ होत है, ज्यूं वामन भुज दंड। भुज नांव हाथ रो, के वामन भगवान रे हाथ में छोटो चुटियो हो, पण भगवान ज्यूं आप बधिया ज्यूं वो चुटियो ही आकाश में पहुंच गयो है। बड़ सेयां बड़ होत है ज्यूं बावन भुज दंड। अरे तुलसी बड़ परताप सेर, वो बड़ी भये ब्रह्मंड। जणा कह्यो रे भाई वो चुटियो ही बधगो। जणा तुलसीदास जी कह्यो रे वो चुटियो तो बधियो, पण वो चुटियो हाथ में किने हो? के भगवान विष्णु बणियोड़ा हा बावन, तो के बांरे हाथ में हो, इण कारण सूं वो चुटियो ही है जको बड़ो होय गयो है। अब मुलेश जी आपने केवूं, अरे राजा बलि हामी झांकियो, आ रा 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 रा, अपणे मायने बड़ा कपट होय गयो है। अब भगवान एक पावंडो अर दूजोड़े पावंडे रे मायने पूरे ब्रह्मांड ने माप लियो है। अर देन बोलिया, राजा, ऊपरों यूं आकाशवाणी आवाज करी, क्यों भगवान तो बड़ा बणियोड़ा। अच्छा। ए राजा, या तो थारो दान ले ले पाछो, नहीं तो पूरा 3 पावंडा मने धरती दान में दे, नितरी आधो दान खंडन दान में लेऊं कोय नहीं। अब उण टेम रे मायने मुलेश जी, राजा बलि कह्यो, हे भगवान, अब तो मैं आपने पहचान लिया, पण म्हारे कने हो जको तो सर्वस्व मैं आपने दान में कर दियो। अब बापजी म्हारे सिर माथे आपरो चरण धर दो, अर ओ तीसरो पांवडो पूरो करो, और तो म्हारे कने कीं हमें देण ने रियो कोई नहीं। तो के या तो पूरो कर तीन पांवडा, नितरी थारो दान पाछो ले। अब उणी टेम रे मायने भगवान तीसरो चरण राजा बलि रे सिर माथे धर परो अर तेरहवें पताळ में भेज दियो है। अब भगवान रो चरण बारे निकालियो, राजा बलि साथे साथे आवे। उण टेम रे मायने देखो दोस्तों, भगवान बहुत ही प्रसन्न होया कि हाँ, वाह भाई राजा बलि, वाह भाई राजा बलि। और दानव कुळ रे मांय जन्म थारो, और इतो बड़ो महादानी हुयो, जकने घरे मैं खुद विष्णु है जको दान मांगने वास्ते आयो हूँ। तो आ कोई एक मामूली बात नहीं है मुलेश जी। अच्छा। जणा उण टेम रे मायने कवि कांई कह्यो है कि मांगण मरण समान है, मति मंगाई मोय। अरे ब्रह्मंड में नहीं मावता, जो 52 आंगळ होय। के बेटो होन मांगीज्या करे, बाप होन नी मांगीजे मुलेश जी। अच्छा। जणा भगवान कह्यो रे मैं इण सृष्टि रो धणी हूँ, पण मांगण गयो जणा मने छोटो बणन जाणो पड़ियो, जणा राजा बलि मने दान दियो। अब उण टाइम में भगवान देख बोलिया, रे राजा बलि मांग, जो मांग तूठा, बचन फिरे नी पूठा। उण टाइम में राजा बलि तो घबराईजगा। राजा बलि री पत्नी कह्यो, ए पतिदेव, ए कुण है, थाने ठा है? ए लक्ष्मीपति भगवान है। के हमें तो आने मैं ओळख लिया। तो बापजी अब थे म्हाने कांई देवो? और जो कुछ दान में देणो, जो सृष्टि पूरी म्हारे राज में ही मैं आपने दान में कर दी, आप मने कांई देवोला? अच्छा। उण टेम में भगवान प्रसन्न होय अर कह्यो, ए राजा बलि, अब बोल के इण पृथ्वी माथे तो मैं अब भगवान रेवूंला नी, क्यों के आ मैं दान में उदक दी इण कारण सूं। जद सजनों कविजन कहवे, तीसरे नंबर में सुतल लोक है पताळ में, उण जागा रो है जको राजा बलि ने राजा बणाय दियो। उण टेम में भगवान घणो कह्यो, ए राजा बलि मांग, मांग, मांग तूठा, बचन फिरे नी पूठा। उण टेम में राजा बलि री राणी कह्यो, हे पतिदेव, हमें कीं मांगणो व्हे तो मांग तो लो। उण टेम रे मायने जको आपने केवूं भगवान विष्णु है जको पूरी कृपा करी राजा बलि रे ऊपर। अर राजा बलि कह्यो, बापजी, थे म्हारे कनूं वचन लिया तो मने वचन देवो तो हूँ आपरे कनूं मांगूं, बाकी बिना वचनां मांगूं कोई नी। जणा मुलेश जी राजा बलि ने भगवान वचन दिया। जद भगवान ने देखन बोलिया, हे ईश्वर, अब तीसरे सुतल लोक पताळ में म्हारो राज है, अर उण जागा 24 ही घंटा आठ पहर 64 घड़ी आप ही म्हारे कने रहणा, ताकि मैं है जको बारू आवां तो ही आपरा दर्शन हुवे, और म्हारे द्वार हूँ बारे जावां तो ही आपरा दर्शन हुवे। तो अब आप खुदो खुद ही म्हारे कने रहणा चाहिए। अब मुलेश जी देखो, वचन दियोड़ा, अर वचन चूका सो नर मुआ, जो वचन हार होगो, वो आदमी मरिये समान हुवे। अच्छा। वचन चूका सो नर मुआ अर कोवा मुआ मत जाण। अरे कहा था शमशेर का, राजा खेंची तीर कबाण। तो मुलेश जी, उण टेम रे मांई भगवान बचनां में झिलगा। अब राजा बलि रो राज भगवान सुतल लोक पताळ रे मायने बसगो राजा बलि। अर उण जागा भगवान ने बचनां में लियोड़ा, अर राजा बलि रे जको द्वारपाल बणाय दिया। अरे तीन लोक रो नाथ भगत रे रेगो आळी। अब भगवान द्वारपाल बणियोड़ा अर पताळ में बैठा। अब यूं धीरे धीरे करता करता आपने केवूं काफी समय बदीतमान होय गयो है। अब लक्ष्मी जी देखियो, देखो एक पति और पत्नी रो जोड़ो हुया करे। अच्छा। लक्ष्मी जी कह्यो रे म्हारा प्राणनाथ भगवान विष्णु गिया कठे? अर आज तांई इतो टेम हुयो, बांरी कठे खोज खबर लाधी कोई नी। अब उण टेम रे मांयले कानी मुलेश जी और ब्रह्मा रा पुत्र नारद मुनि जी है जको बैकुंठ धाम रे मायने आय गया है। अब अठीनूं लक्ष्मी जी देखिया, अर लक्ष्मी जी ने ठा हो के भाई ब्रह्मा जी रो वरदान है और नारद मुनि जी त्रिकाल दृष्टि है, भूत भविष्य और वर्तमान सबरी बात बताई देवे। अच्छा। उण टाइम रे मांई लक्ष्मी जी देख बोलिया, हे नारद मुनि, म्हारा प्राणनाथ भगवान विष्णु जी रो कठई अतो पतो वे, तो आप बांरो पतो लगावो। अर आज इत्तो टाइम हुयो है, मैं तो बांरा दर्शन ही करिया कोई नी। अब मुलेश जी ब्रह्मापुत्र नारद मुनि दृष्टि लगान कयो, लक्ष्मी जी, और कठे को गमिया नी थारा पतिदेव, तो के पताल लोक रे मायने और महादानी राजा बलि है, उण राजा बलि रे बचनां में बंद परा, अर बिने द्वारपाल बणियोड़ा है, जको बचनां में बंधियोड़ा अब छूट सके कोई नी। अब तो एक ही तरीको है कि राजा बलि बचनां में बांध अर भगवान ने आपरे अधीन कर लिया, तो थे कोई एड़ो रूप पलट अर गरीबणी बण जाओ के म्हारे पीर में भाई के भतीजा कोई है ज कोई नी। और एड़ो कोई स्कीम बणावो जको राजा बलि है जको थारे माथे प्रसन्न होई। जणा थे कहजो, हे राजा बलि, मैं थारे है जको ओ रक्षा सूत्र बांधूं और म्हारे कठे भी म्हारी रक्षा करणी वे तो बिण जगह थे म्हारा भाई, जणा ओ रक्षा सूत्र बंधी, जणा एक तो सगो भाई वे और एक धर्म भाई, तो राजा बलि ने थे धर्म रो भाई बणावोला। अच्छा। और उण टाइम में राजा बलि प्रसन्न होन कही, ए भाई, अब तू म्हारे वो जीवणे हाथ में रक्षा सूत्र बांध दियो है, तो रक्षा रो मतलब तो मैं थारी रक्षा करूं। तो भाई, जो भी थारे चाहिए, जो तू मांग ले। नारद मुनि कहवे लक्ष्मी जी ने। अच्छा। तो लक्ष्मी जी, राजा बलि ने आप कहजो, ए राजा, मने वचन दो, मैं तो आपरी बहन हूँ, अर म्हारूं है जको आप कोई बात रो विचार मत करो, अर मने थे वचन दे देवो। तो राजा बलि वचन दिया बाद में गर्दन कट जा तो कट जा, पण वचन तोड़े कोई नहीं। तो वचन देता ही आप कहजो के हे राजा बलि, ए आपरे द्वारपाल बणियोड़ा है नी, आने मैं लेवणे वास्ते आई हूँ। तो इण तरीका हूँ आपरा पति भगवान विष्णु ने लेन आप आय जाओ। अब उण जागा नारद मुनि बा पूरी है जको विद्या तरीको बताई दियो। अर देखो सजनो, उणी टेम माता लक्ष्मी है तो शक्ति है, सीधा ही सुतल लोक पताल रे मांई राजा बलि रे द्वार आगे जाय परा। और एक मतलब गरीब घर री किकर वे स्त्री ज्यूं बण परा। और देन बोलिया, मैं ब्रह्मा री बेटी हूँ और मैं हुणी के राजा बलि इतना बड़ा दानी है और इण कारण सूं मैं आई हूँ। अब राजा बलि उण टेम रे मायने आपने कहूँ और मने देखते ही कामदारां ने कह्यो, रे भाई, और आ कुण आई है बाई, जको इणी भाई आव भगत खाणो पाणी री सब सुविधा कर देजो। जिते राजा और बलि री पत्नी सुदेशना नाम हो, सुदेशना। अच्छा। अब आ है जको सुदेशना रे एन कने पहुंची, ओ कहनी कि आपरो स्त्री स्त्री हूँ राजी हुया करे। अच्छा। अब उण टाइम रे मायने देखो, 2, 4, 5 दिन, 7 दिन जिता भी लक्ष्मी माता जी वो सादो रूप, सादी स्त्री बणियोड़ा और मतलब एक ब्रह्मा री पुत्री बण परा अर राजा बलि रे द्वारे गया। उण टाइम रे मायने देखो, अठीनू श्रावण सुदी पूर्णिमा रो दिन आयो है में। अब देखो मुलेश जी, भगवान री कुदरत हुई है, मैं तो खुद विष्णु ही बठे गियोड़ा हा। श्रावण सुदी पूनम रो हो दिन, अर उणी दिन आ देखन बोली, ए भाई, अब मैं थारे घरे आई, काफी दिन तक रहगी, अर म्हारी एक इच्छा है। तो राजा बलि कह्यो, ए भाई, तू ब्राह्मण री लड़की है और मैं राजा बलि हूँ, तो मैं तो थारो भाई ज हूँ। तो के भाई, यूं भाई नी गिणीजे। और एक रक्षा सूत्र रो एक प्रण होया करे, एक नेम हुए है। कांई नेम हुए है? उण टेम रे मांई मुलेश जी, लक्ष्मी जी देख बोलिया, हे राजा बलि, आज हूँ मैं है जको थाने म्हारा धर्म रा भाई समझूं के भाई जोड़े जलमियोड़ो तो पाप रो समझ लो, पण जो रक्षा सूत्र बांधियोड़ो वे वो धर्म भाई वे है। तो आज हूँ मैं थाने है जको म्हारा धर्म रा भाई बणाऊं। तो के भाई, एले मैं थारो भाई हो गया। हाँ, यूं नहीं है। अब उणी टेम रे मांय मुलेश जी सात रंग रे मायने और सूत रो कच्चो धागो रोळी लेई परी, अर पांच आंटा देई परा, अर राजा बलि रे जीवणे हाथ री कलाई रे बो रक्षा सूत्र बांध दियो है। अब श्रावण सुदी पूनम रो तो दिन, अर राजा बलि रे हाथ रे बो रक्षा सूत्र, सूत्र नांव सूत ने केवे, हूत रंग परो, अर राजा बलि रे हाथ रे बांधियो। राजा बलि प्रसन्न होया, ए भाई, सिर माथे हाथ धरियो, आज तू म्हारी छोटी बहन है, और अगर थारे धन दौलत मेल मालिया कईं भी जोईजे, तो थारे मैं म्हारी बहन रे कोई कमी राखूं कोई नहीं। लक्ष्मी जी मन में जाणियो, धन दौलत तो थारे चाहिए तो भाई भळे थने दे देऊं, बे मन में विचार करियो। अर लक्ष्मी जी देन बोलिया, ओ भाई, म्हारे तो एक नेम है, मैं जो कुछ भी थारे कनूं दान में मांगूं तो मने थे वचन देवो। क्यों के थे म्हारा धर्म रा भाई बणिया और मैं ओ रक्षा सूत्र थारे बांधियो हूं, तो थे वचन दिया कि म्हारी बहन में कठे भी दुख तकलीफ हुवेला या कोई तंगी कष्ट हुवेला तो बठे मैं रक्षा करूंला। राजा बलि कह्यो, बिल्कुल भाई, तू म्हारी धर्म री बहन है और मैं थारी रक्षा करूं। अब मुलेश जी, राजा बलि कह्यो, ए ले बाई, ए वचन दे, क्योंकि धन दौलत हीरा पन्ना मांगी। लक्ष्मी जी वचन ले परा, अर देखन बोली, ओ धर्म भाई, अर ए थारे द्वार माथे कुण ऊभा? के ए तो भगवान विष्णु है। के मने तो ए देवो, मैं तो आने लेवणे वास्ते आयो हूं। अरे राजा बलि देखियो, हो, अपण मायने ठगावण होय गई है। अब मुलेश जी उण टाइम में देख बोलिया, ए भाई, अब तो मैं वचन दे दिया, अर वचन मैं चूकूं कोई नी, पण अब थां सच्चे रूप रे मायने आई परा, और थारो मेन नाम कांई है, थे कुण हो जको मने बताए देवो। अब मुलेश जी उण टाइम रे मांय लक्ष्मी जी आपरे साक्षात रूप में आन कह्यो, मैं भगवान विष्णु री अर्धांगिनी लक्ष्मी हूँ। अरे राजा बलि, मैं थारे ओ रक्षा सूत्र बांध अर थाने धर्म रा भाई बणाया, तो आज हूँ बाद रे मायने अपणे ओ सनातन धर्म रे मायने ओ भाई है जको इण तरीके बहन री रक्षा रो वचन देई और आ बहन है जको श्रावण सुदी पूर्णिमा रे दिन आन भाई रे आ राखड़ी ओ रक्षा सूत्र बांधेला। अच्छा। अब उण जागा हूँ भगवान विष्णु ने रवाने करणा, क्यों बचनां में झिलगो। जणा कह्यो, हे बापजी, आप तो म्हारे यज्ञ रे मायने ही ओ कार्य हुयो, क्यों म्हामें छल होगो। अर हमें आपरी पत्नी, आ म्हारे धर्म बहन आन आई म्हारे मायने छल कर लियो। जद भगवान कह्यो, हे राजा बलि, तू चिंता मत कर, चिंता त्याग दे। आषाढ़ सुदी 11 रा देव शयन हुवे है और पाछी काती सुदी 11 ने देव उठणी 11 रा मैं अठूं जाऊंला। 4 महीना हर साल मैं थारे पताल मायने रेऊंला, ए म्हारा आज वचन है। और 12 महीना रा 365 दिन हुवे है, तो उण मायने चतुर्मास रे मायने 4 महीना मैं राजा बलि रे द्वारे रेऊंला और थारे कोई कमी राखूं कोई नहीं। जणा उणी टेम में दोस्तां लक्ष्मी जी और भगवान विष्णु तो पाछा आपरा बैकुंठपुरी जावे और राजा बलि रे द्वारे हूँ ज देखो ओ रक्षाबंधन और राखड़ी रो तिवार है जको चालियो। जणा जो पंडित जी ब्रह्मा रा पुत्र अपणे राखड़ी बांधणे वास्ते आवे नी मुलेश जी। अच्छा। जणा अपणे हाथ रे राखड़ी बांधे, जणे हूँ तो इतो पढ़ियोड़ो कोई नी, पण बे कह्या करे, येन बद्धो बलि राजा दानवेंद्रो महाबल, तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षे माचल माचल। मतलब के जिण तरीके राजा बलि लक्ष्मी जी ने वचन दियो के थे म्हारी बहन हो और मैं थारी है जको रक्षा करूंला। और जिण तरीके ओ हर भाई है जको बहन ने वचन देवे, इण कारण सूं ए महाराज है जको शब्द ओ मंत्र बोले, येन बद्धो बलि राजा दानवेंद्रो महाबल, तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षे माचल माचल। ओ है जको मंत्र बोलिया करे और उण बाद में गुरुजी कह्या करे, भाई अनवान धनवान पुत्रवान करो। तो अपणे हिंदू सनातन धर्म रे मायने उणी दिन सूं ओ रक्षाबंधन राखड़ी पूनम रो तिवार है जको शुरू होय गयो है। तो आ बात मुलेश जी श्रोता ने सुणाई, केड़ी कांई लागी जो कमेंट कर कहीजो सा। और देखो मिनखा शरीर है और कोई भूल चूक तो हो जा, कोई बड़ी बात नहीं है, एड़ो मैं ज्ञानी नहीं हूं साहब, पण अगर इणमें कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं हाथ जोड़ सब लोगों क्षमा चाहूं सा। और बोलो श्री विष्णु भगवान की जय हो। बोलो लक्ष्मी मात की जय हो।